राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। राम धरे धनुष लक्ष्मण धरे बाण। सीता माई के खोजल बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजत हे हनुमान मणिमाला में। मंगल गान अंते तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भई गे लेड़गा? एक ठन अउ का हमर डहर। तेंदू पीठ में भैया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भैया म गिरत हे त नहीं बनत हे। कइसे? चलो, चलो, जल्दी नहा खोरा बरात जाना। त शिव जी ला वो सिंगार पसंद नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब मंगल गान गाए लगे, नचाए लगे, ओ हरदी चुपराए लगे। तहूं मन नाने हो का? हाँ, त चुपराव ना हो। जजमान जजमानिन मन पहिली चुपराव। तग, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तग, धाने ले रुए गिरे ले कनासी, भगवान के मंडी म रे भैया बजाथे बनासी हो, तोला गावे। हाँ। अर्पण करत हे जजमान जजमानिन माता मन सब, हे नी? हरदी तेल हरदी सोई, ओकर बाद सुंदर मंगल गान, मंगल गान के बाद चलो, चलो जल्दी नहा खोरा बरात जाना। तब तो शिव जी नहा खोरई, हाँ, शिव जी नहा खोरा दी, शिव जी सिंगार पसंद नहीं हे दादा, अउ भभूत ल चुपर दिस ओ, अब भभूत ल चुपरी, हाँ, बागंबर पहिरे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बागंबर पहिरे हे तेमे कनिहा ल कसे बर का बड़े जान सांप, सांप ल कस दिस, पूछी ल कोचक दिस, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। सांप अब्बड़ कसथे, सांप डेड़ू धरे हे ते मन जानही, हव, महूं पहिली पहिली धरे ल सीखे हों त रब ले धरे हों गा, त मुड़ी ल धरबे तब बनथे, एक कनी चुकी ते जमका दिही हो, वो तो जगह जगह स्पिरिंग होगा। अइसे, अब मुड़ी ल धरी ते सट ले पूछी ल धर के लमा देथे धरइया मन। अब गा मुड़ी ल नी धरे, नहीं तो अइसे लपेटथे, अउ लपेटही, अउ ये धार कोचकही तोला। अब गुदगुदासी नी लागही गा, सट ले छोड़बे तहन जमा दिही हो, बड़ खतरा हे। हाँ, सांप डेड़ू। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, सांप कस दे हे, कसे हे, घुटुआ म सांप, गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट अहि मौर संवारा। एक ठन सांप के, हाँ, सांप होथे, हाँ, मेड़ पाल में छोले ल जाबे नहीं त निकलही वो अंधरा सांप। वो सोन चांदी म ज्यादा चमकथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे मौर बांधे लग गे शंकर जी महाराज। जटा मुकुट अहि मौर संवारा, सांप के मौर अइसे वाला, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं ताई, अब्बड़ सुंदर हे, देख ले, देख ले। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं, सफारी सूट बड़वा बड़वा। खोसरा लगा दी, राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में, हे नी? हाँ, मौर, अब कइसे मौर सौंपे, अइसे बंधाही त सौंपत बनी। झांपिया के लुगरा, अब हाथे में तेला, झांपिया के लुगरा, कनपट ला, मार खाए बर दूल्हा बनत हे सजा रहा। वो तो काना बने हे वो। अइसे वाला मौर बांधो। त चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा पे काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। ये पहिली गाना, अब के गाना ल बोले सकस न सुने सकस, सब तमाशा हो गे। भगा के ले जाओ, मार रो घालो। वो कोन ला भगाही हो? गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भैया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे, कइसे? फूलमती तोल कइसे लागत हे? गरमाथे अउ कइसे लागत हे? तोला लागत, तइसे ओला लागत हे। पहिली पति बर गाय नी, त भगवान ला समर्पण रहय गा। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तैयार हो रहा हे, ओतकी जुवार देवता मन सब अपन अपन वाहन में पहुंचे लग गे, का कहां बरात जाए बर। अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। चले लगे अपन अपन, हाँ, वाहन में। जइसे आइन हे, शिव जी ल देखिन ते राख चुपरे हे ददा भभूत, जटा मुकुट अहि मौर संवारा। देवता मन मुड़ी म धर के बइठ गे, महाराज, अतक सुंदर हमन सज धवर के बरात जाबो कहिके आन, अउ दूल्हा ल देखबे जकहा भूता सही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे, का होगे? अउ देख ना महाराज, दूल्हा बने हे तेला देख ले, अउ हमन ला देख ले। हमन अतक सुंदर पहिर के आन, अउ दूल्हा ल देखबे जकहा भूता सही। तब तो विष्णु जी कथे, तुमन बने पहिरे हो ना? हाँ, छोड़ो, जकहा भूता हे ते कहि दिस। अउ छोड़ो किहिस तेला शंकर जी सुन डारिस। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमन लइक ल हम बलाबोन किहिस। तब भृंगी तेरे लग गे, अउ जतका भूत परेत हे नी, सब ला नेवता दे दिस ओ। जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता मिल गे ददा। अजी कौमुख कही विपुल मुख काहू, रामा सिया राम। सब देवता मन कहे लग गे, शंकर जी महाराज ला छोड़ दो, तुमन अलग रहा। शिव जी अपन भूत परेत गण मन ला बलाए लग गे, कौमुख कही विपुल मुख काहू। काकरो मुंह नइ हे, काकरो मुंह च मुंह, काकरो आँखी नइ हे, काकरो आँखी च आँखी, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथे च हाथ, कोनो रेगुट रेगुट, कोनो मोट डांट, काकरो मुंह आगू डहर, काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटाय रिहिस होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चलो रे, शंकर जी के बरात जाना हे। कइसे? तब मइनसे मुड़ी के तबला काठा धरिन ओ, मइनसे मुड़ी के तबला काठा बनाय हे, टड़ानांग टिड़िनिंग, अलग अलग स्वर। माड़ी कटोरी के मंजीरा, ठर्रा से ठर्रा ठेस, फूट जाही तब कोड़ लेबो। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी जात ले लंबा हाड़ा, माड़ी अउ घुटवा जात ले लंबा हाड़ा, एकर चिकारा बनाय हे। चे को रे को रे, अउ टूट जाही त कथे, सब काम तो मसान गड्ढा हे यार, ऊंचे कोड़ लेबो उनकी। अब भूत परेत मन चले लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो, डमरू वाला के बरात। जतका भूत परेत आइन, शिव जी प्रणाम करे लग गे। प्रणाम महाराज। हाँ, हर हर महादेव। आव, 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 गण मन। सब भूत परेत के राजा हे शंकर जी महाराज। एला एकर सेती प्रेत राज कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भूत परेत ला देखिन त देवता मन कथे, यहू मन बरात जाही जी, कथे बलाय थे रे भइया। अरे बरात जाही त उहाँ बेइज्जती हो जाही। एमन ला काला बरात लेगबे? ए नारद कथे, काय महाराज? जा शिव जी ल बोलबे, भले एमन ला नेवता डारे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहत हे कबे, जा। नारद जी आ गे, हर हर महादेव। आव, आव नारद, आव। कइसे आव? विष्णु जी संदेश भेजे हे महाराज, कइसे? भले एमन ला नेवता डारे, लेकिन एमन ला बरात नइ लेगन कहत हे। शंकर जी, हाँ, कहे लगे, देखो रे भइया, तुमन नेवता हरो, तइसने यहू मन नेवता हरे। अउ काबर नइ लेगो? वाह, उहाँ बेइज्जती हो जाही भई, बड़े घर के बेटी हे, अउ इसने मन ला बरात लेगबो? भूत परेत मन कथे, हमन ला बरात नइ लेगे, काबर नेवते हरे? अपन मसान गड्ढा म सुते रहितेन कहा। शिव जी कथे, मैं थोरे बोलत रे, चुप रहो। सट ले आंसू पोंछ डारिन भूत परेत मन। शिव जी थोरे बोलत हे यार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर नइ लेगन कथव? अरे, एमन ला लेगबो त उहाँ बेइज्जती हो जाही गा। बड़े घर के बेटी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बड़े घर के बेटी किहिस त शिव जी कथे, देखो, एमन बरात जाही त ओकर बेइज्जती हो जाही, अउ नइ लेगबो त इंकर बेइज्जती होही। तेकर ले एक काम करो, सबो के इज्जत बांच जाए, बिहाव कैंसिल कराओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे मोर बर तो सबो बरोबर हे, चाहे भूत हो, परेत हो, देवता हो, मानव हो, पशु हो, सब बर मोर बर एके बरोबर हो। कइसे? सब पर मोर बराबर दया, मैं सब पर बरोबर दया करने वाला हूँ, हे नी? अब तुमन एमे भेद करत हव भइया, अब भेद करत हव त एमे का शादी? कइसे? वो बड़े घर के बेटी हे, ओला बने असन अउ दूल्हा मिल जाही, छोड़ो, कैंसिल कराओ शादी ला। शादी कैंसिल करो किहिस तहन देवता मन मुड़ी ल धर के बइठ गे, भगवान, ये शादी नइ होही त माईलोगन नइ आय, माईलोगन नइ आय त लइका नइ आय, लइका नइ आय त मरे नहीं, अउ नइ मरही त हमन ला दुचरही। ले जान दे यार, बरात का होही किहिस। ले महाराज, लेगबे बरात, लेकिन हमन अघवा के जाबोन किहिस गा। त शंकर जी कथे, त भेदे तो करत हव, कइसे? एके संघरा जाबो कहि कहत हव। ले ठीक हे, देवता मन अघवा के बरात जाव, उहाँ बालूसाय खात रहो। अउ ते ह कथे, मैं एकरे मन सन हूँ, त दूल्हा जेकर सन रही तेला त बराती कबे, ते अघवा के जाबे, कुकुर नइ पूछे। ते अघवा के चल देन बराती गा। वो घर वाला मन आथे नाश्ता धर के, "के झन हो यार, तुंहर बरतिया ल गनो?" "वाह, अभी तो बराती दूल्हा गाड़ी नइ आय, चलो रे नाश्ता लेगो।" डबल मांगथे। वो मुर्रा ल नइ दे तोला दूल्हा के आय बिना। किसे? देवता मन अपन अपन वाहन में बइठिन अउ बराती चले लग गे गा। जइसे इंद्र देवता पहिली उतरिस नी, त दूल्हा ला देखे नइ रहय ददा। इंद्र देवता ल देखिन, ओला पाँव परिन, "प्रणाम बबा," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस बबा?" "नइ हों गा, त कोन अस?" "मैं दूल्हा के नौकर अंव," किहिस। हे भगवान, दूल्हा के नौकर अतक सुंदर, त दूल्हा कतक सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही। बीच में रहय विष्णु जी, वो विष्णु जी ल पाँव परिस, "प्रणाम महाराज।" "खुश रह।" "आघू में ते दूल्हा के नौकर हों कथे बबा, तिही दूल्हा अस बबा?" "नइ हों गा, त कोन अस?" "मैं दूल्हा के दोस्त अंव," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गाँव के मन कथे, "दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" सबले पाछू ब्रह्मा रहय गा, चरमुड़िया, चार ठन मुड़ी। हव, अगले जनम में महूं वरदान मांगत हंव। त चार ठन मुड़ी, आठ ठन हाथ, कतक एमन ला लानत रहूं। बीच में बइठना हे, चारों मुड़ा बइठही, इको मिको खोले के कोई जरूरत नहीं। वो तो चार ठन मुड़ी गा, एके घांव गोठियाबे त इको निकलही। कइसे? अउ आठ ठन हाथ, दू ठन पेटी बजही, दू ठन ढोलक, दू ठन तबला, दू ठन बेंजो, इकर रोल खतम। मस्त जोक मारा रे, या हंस रे हलकट हंस। हव, अभी जियत ले चलही एमन, हाँ? हे नी? हव, अगले जनम के बात कहत हंव। अब एसो भर तो मोला नौकरी मिली गे, भगवान, हे नी? हव, अब वो जनम में केवल एक झन आना हे अउ चारों मुड़ा बइठो, कोई जरूरत नहीं एक साइड बइठे। चारों मुड़ा बइठो, चार ठन मुड़ी में चलही। हव, हमन ला वरदान दे दिस ते हमन ला नइ दिही वो। कइसे? वह राक्षस मन ला वरदान मिल गे बड़े बड़े। त जीवन भर कथा बोलत हन त एको ठन तो मिलही वरदान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के दरबार में जाय के देरी हे भई, आज इच्छा पूर्ण होथे, तब आदमी माथा टेकत। कइसे? कोनो ल बेटी चाहिए, कोनो ल बेटा चाहिए, कोनो ल नौकरी चाहिए, कोनो ल घर दुआर चाहिए, कोनो ल गहना गूठा चाहिए। कइसे? एको झन ला मोटरसाइकिल चाहिए। सब ला पूरा करत हे भगवान। ये तब तो माथा टेकत हे, ये आदमी जात बड़ा चतरा जात, बिना फायदा के कोई काम नइ करे, मैं बता देत हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कर जाही नहीं तो ओकरो कर ले फायदा ले लिही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की। वो तो देनेच वाला हे ना। अवघड़ दानी कथे भोलेनाथ महाराज, अउ दे देथे। हाँ, वो नइ देखे ददा, ये दे काय, ये दे काय, ले, आगे ते चल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धन धन भोलेनाथ तुम्हारे, कौड़ी नहीं खजाने में, भक्तों को दे हीरा मोती, आपन बसत बिराने में। त एक झन चोट्टा रहय गा अउ रात दिन चोरी करे वो। एक दिन शंकर जी के मंदिर कर बइठ गे, चोरी करे के मौका च नइ मिलिस गांव में। अब मंदिर में बइठे रहय, "हे भगवान, आज कहींच ला नइ चोराय हंव, अब मोर लोग लइका काली काला खाही," कहिके शंकर जी के मंदिर के सीढ़िया में बइठे, भगवान के दरबार हे। लहुट के देखिस ते बड़ जान पीतल के घंटा बंधा रहय ऊपर। फोकट में खोजत हंव, ये पीतल के घंटा ल हेरहूं, अउ हेरहूं अउ बेचहूं, एक हफ्ता के चौरा जाय। अइसे कहिके वो घंटा ल टमरे ल धरे, त वो ठेमना रहय चोट्टा। हे नी? त वो निसेनी खोजे त कते निसेनी राख दिही गउहां मंदिर में। कइसे करों भगवान, एला अमरे नइ सकत हंव। तब बीच में शिवलिंग रथे, मंदिर के बीचों बीच रथे नी, तुंहर गांव में एक तीर में उठा दे। बीचेच में रथे भई शंकर जी, अउ ऊपर में घंटा। हाँ, फोकट निसेनी खोजत हंव कहिके, वो शिवलिंग ऊपर चघ गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चोरहा हा शिवलिंग रहय तेकरो ऊपर चघ गे, अउ चघिस अउ हेरिस घंटा ला, त हेरत ले ठनन ठिनी नी बाजिस गा। जइसे शिवलिंग ले घंटा ल धर के उतरिस हे, शंकर जी प्रगट होगे ददा। डम डम डिगा डिगा, शंकर उमा प्रिया। डमरू त्रिशूल धर के वो चोट्टा घंटा ल पटक डारिस गा। मोर मर्डर झन करबे महाराज, मैं तोर मंदिर में चोरी करे बर आय रहेंव। शिव जी कथे, बेटा, अरे तोर असन भगत नइ हे रे, मांग वरदान। त मैं पूजा पाठ कहींच नइ करे हंव गा, तोर घंटा ल चोरा लाय रहेंव। कथे, बेटा, तोर असन भगत नइ हे। वो चोट्टा कथे, का पूजा करे हंव तेला बता, कइसे पूजा नइ करे हस? कइसे? दुनिया के मनई कोनो पानी रुको देथे, कोनो गुलाल ल कूट देथे, कोनो चौंर ल चढ़ाथे, कोनो बेल पत्र ल चढ़ाथे, एको झन शक्कर ल छींट देथे, सरी चांटी चघथे। अब ते अइसे भगत हस बेटा, न गुलाल चढ़ाय, न बेलपत्र चढ़ाय, न चौंर चढ़ाय, न पानी चढ़ाय, न भोग लगाय, सर्वस्व शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे। क्या बात है सर, क्या बात है सर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सर्वस्व शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे रे। जा, का वरदान मांगबे त मांग कि। वो चोट्टा कथे, महाराज, अब्बड़ दयालु, तोर ऊपर चघ गेंव, तेमे प्रसन्न हो गे गा? कथे, बेटा, ते शरीर ल मोर ऊपर चढ़ा दे। सौंहा, हे नी? कोनो बेल पान चढ़ाथे, अपन जो भी बनथे तेला चढ़ाथे, लेकिन ते तो अपन शरीर ल पूरा चढ़ा। मांग वरदान का चाहिए? अइसे किहिस तब वो चोट्टा कथे, एक वरदान दे महाराज। कइसे? जेला मैं छुएंव ते ओतकी चढ़ाय, सिराय झन किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला छू देंव ते सिराय झन, बाढ़े। हाँ, शंकर जी कथे तथास्तु, जा। चोट्टा घर आगे गा। घर आइस त ओकर घर वाली चोरा के लानत होही कहिके खोलिस कपाट ल। ते कहीं कि नहीं धरे। आई, आज कइसे कहीं नहीं, तें बेरा, तें नहीं जानस, कतका कन हे रे चौंर घर में। एक तो मैं दई लइका मन ला रांध के खाहूं, हाँ लान, ओला दुवार में उलद। आई त एला का, ते उलदबे त उलद, नहीं ठिकाना जमा दूहूं किहिस। चोट्टा, चल उलद। एक पसर चौंर रहय तेला उलद दिस गा। हाँ, चल बोरा ल धर। वो ओकरे पर काबर उलदा, हे भरे, ते तो धर रे। धरइस ओकर घर वाली। अउ एक पसर चौंर ल अइसे धरिस, ओतका कन चौंर अउ माढ़े गा। भरत हे, फेर उठाय, फेर भरे, फेर उठाय, फेर भरे। वो चौंर नी सिराय। ओकर घर वाली कथे, "आई, आई, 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 झन का, अभी बोरा ल धर देते।" कइसे? कई बोरा भर गे ददा। अब वो कम दिमाग नहीं रहतिस गा। लान वो सूजा किहिस, सूजा अउ सुतरी ल फिट करिस, अउ ओला सिलथे गा। त वो जेला छुए ते झन सिराय केहे रहय। अउ सब ल सिलिस अउ सूजा ल धर दिस ओकर घर वाली। रब ले सूजा ल धरे, अउ निकल जाय सूजा। अउ धरे, अउ निकले, अउ धरे, अउ निकले, अउ धरे, अउ निकले। हाँ कन सूजा हो गे। एक घांव ओकर घर वाली ओकरे हाथ ल धर पारिस। डबल रोल हो गे ओकर घर वाली। दू झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वरदान पा रहा, जेला छुएंव ते बाढ़े, खंगे झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता यहाँ कन सूजा हो गे, दू झन घर वाली हो गे। वो कम दिमाग नहीं रहतिस गा। 75 किलो के कट्टा हे, एला छल्ली मारहूं कहिके बोरा ल बोह डारिस। हाँ, रब ले बोरा ल बोही, फट ले पटके अउ आ जाय बोरा, अउ पटके अउ आय, अउ पटके अउ आय। कतक जान 75 किलो ल झेलबे, उही बोरा म चपका के मर गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वरदान हो तो बने वरदान हो रे भाई, लालच में नहीं बनय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।